थोड़ी गल्ल घट्ट वे, घट्ट सुच्चियां जड़ेआ। मिट्ठी थोड़ी गल्ल घट्ट वे, घट्ट सुच्चियां जड़ेआ। रान बदी बाबल हट वे, राड़ा देई लत्त चढ़ेआ। रान बदी बाबल हट वे, राड़ा देई लत्त चढ़ेआ। धन सिंहा तेरी माए वे, जिसी एह् दिन चढ़ेआ। धन सिंहा तेरी माए वे, जिसी एह् दिन चढ़ेआ। मिट्ठी कौड़ी गल्ल घट्ट वे, घट्ट सुच्चियां जड़ेआ। मिट्ठी कौड़ी गल्ल घट्ट वे, घट्ट सुच्चियां जड़ेआ। नीली नीली कौड़ी गल्ल घट्ट वे, घट्ट सुच्चियां घड़ेआ। आन बद्धी बाबल हट वे, लाड़ा देई लत्त चढ़ेआ। दोस्तो, एह् जेह्ड़ा घोड़ी रूपा गीत अस सुना करदे हे, पहचान ही साढ़े उ'नें दिनें दी, जि'नें दिनें खास करियै कुसै जागता दा ब्याह् होना ग्राएं दे बिच, ते 15-15, 20-20 दिन पैह्लें जेह्ड़ियां घोड़ियां ते इ'यै ले गीत गाए जंदे हे। शुभ लगनियां गल्लां होनियां ब्याह् कोला पैह्लें जिसलै एह् ले घोड़ियां गाई दित्तियां जंदियां हां। पर अज्ज इक ऐसी तब्दीली, अज्ज घोड़ियां बी निं लभदियां, उ'आं खेतरें च चरदियां। सिर्फ जिस दिन जागतै ने कुतै ब्याह्न जाना होऐ, उस दिन तुप्पनी। ते ओह् गाने आह्लियां बी घोड़ियां जेह्ड़ियां जनानियां न, ओह् उस्सै दिन गै जे कोई परानियां बजुर्ग होन ते ओह् गाई लैंदियां। नमियां अज्ज आह्लियां जेह्ड़ियां न, ओह् घोड़ियां बी निं गांदियां, सिद्धा डीजे बजांदियां। नच्चियै घोड़ी जिसलै लाड़ा चढ़े दा होग ते नच्चियै जानी जाई लैना। फ्ही अगली जिसलै नूंह् घर आह्ननी, ओह् बी उ'ऐ लेई शुभ लगनी औंदी, ओह् बी शैल कम्म धंधा घट्ट गै करदी, डीजे ओह् बी शैल बजांदी। इक सस्स मां कोल बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्लबात करने आं। नूंहां घर बैठी दियां होनियां न, माता होर साढ़े लागै न, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने आं। माता जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरे नूंह् घर डरदे निं गल्ल करदी ते। पैह्लें गै सामनै लब्भा कर, उ'आं नांऽ केह् ऐ माता जी थुआढ़ा? अपनी नूंहां कोला डरदी। मेरा नांऽ विमला। विमला जी। हां जी। ओह् पराने दिन। हां जी। जिसलै पुत्तर घोड़ी चाढ़न ते मते सारे अस दिखदे हे भई इ'यै ले घोड़ियां गानियां, बड़े धमच्चड़े पौने। ठीक ऐ। जानी जिसलै जानी, हां जी। बंदे जानी जंदे हे, जनानियां नेईं कन्नै जंदियां। हां। जनानियां घर बेहियै जागरण करदियां हां, हां, करदियां। ओह् अपनी खुशी अपने तरीके कन्नै मनांदियां हां। हां जी। अज्ज पुत्तर ब्याह्ना होऐ ते भाई जंदरे मारियै जाने पौंदा। जाने पौंदा। कनेहा समां जेह्ड़ा तुसें दिक्खे दा पैह्ला और अज्ज दा समां, ओह् कनेहा लगदा? बड़ा अजीब लगदा ऐ हून। पराने समें शैल दिक्खे दे न अस, अच्छे बी है, इ'यां प्यार बी ऐ हा, मुहब्बत बी ऐ ही, सब किश ठीक हा। लेकिन हून बी दिक्खना बी केह् करना, जैसा म्हौल होऐ ऐसा दिक्खना पौंदा। जि'यां गीता दे बिच गल्लां आवा करदियां हां, हां जी। सारे रिश्ते दा मतलब बिच नांऽ होआ दा हा, हां जी। चाचे, ताइयें दा, हां। मामे दा बी जिक्र होआ करदा हा इस घोड़ी दे बिच। हां जी। पर अज्जकल ते उ'आं पुत्तर ब्याह्ना दा अपना गै लगदा भई अपना गै ब्याह् करनी, बाकी आह्ले रिश्ते ते इ'यां मनाई मनाई आह्नने पौंदे न। मनाइयै बी लेआने पौंदे ते रिश्ते रेह् बी हून, चाचे ताए ओह् बी निं रेह् हून, जेह्ड़े पिछले ओह् ते हैन, अग्गें ओह् बी निं। अग्गें हून इक इक दो दो ते चाचे ताएं आह्ला ते बुआ फुफ्फड़ियें आह्ला सारा रस्ता ओह् सारे रिश्ते खत्म गै होई गे, खत्म होई गे, हां जी, ओह् ते होई गे। इक गल्ल मां, हां जी। हून जेह्ड़ी चाऽ दी गल्ल चला करदी बड्डी, पर जिसलै घोड़ी पुत्तर चाढ़ना, हां। मां दा कलेजा उसलै बड़ा खुश होंदा। हां जी, एह् ते है। पुत्तर देइयै नूंह् घरा च आह्ननी। आह्ननी, हां। उ'आं जे नूंह् अपनी जीभ दंदे थल्लै र'वै, हां जी। ते बिंद 4 दिन सेवा करी लैंदी। हां। ते जे कुतै ओह् पराने दिनें आंगर जि'यां सस्सरियां रोह् पांदियां हां, जे उ'ऐ लेहा रोह् पाना होऐ अज्ज नूंहें पर, हां जी। ते नूंहें दा रंग कनेहा होंदा अज्ज? हून बी ठीक न, हून केह्ड़ी मां, हून बी चंगियां न, अच्छियां न हून। हून इक बावा जैंतर बी बना दा। अच्छियां न हून बी, अच्छियां, जेह्ड़ियां अच्छियां न, ओह् हून बी अच्छियां न। अच्छियां न। हां। अच्छियां तां न जे अपनी जीभां जेह्ड़ियां न तत्तड़ियां, ओह् अंदर रौह्न ते। हून जीभां चलदियां न, ताकत गै निं जीभ चलाने जोड़ी, ते चलानी कुत्थां न? हून बुड्ढियां होई गेदियां, बुड्ढियां ज्यादा। ते जीभ कुत्थै चलाचै? शरीर बुड्ढा होई जा ते मन्नेआ जंदा भई चलन निं होंदा, फिरन निं होंदा, पर जीभ कदें तत्तड़ी बुड्ढी निं होई। जीभ बी बुड्ढी होई जंदी ऐ मां। नेईं बोलन होंदा मां, नेईं बच्चुआ बोलन होंदा। मां, इक गल्ल सच्चो सच्च। हां जी। एह् ते गल्लां रेहियां रिश्ते दियां। रिश्ते दियां। अगर अस ओह् पराने दिन, जि'यां एह् बसाख म्हीना चढ़दा हा, हां जी, हां। ते साढ़े बंदे जि'यां फसलां घर औने दा समां होना, हां। बड़े-बड़े बसाखियें दे मेले लग्गने। लग्गने, हां। न्हारियां लेइयै जिसलै कुतै बाड्ढियां लग्गनियां ते जनानियां जंदियां खेतरें च। जंदियां, जंदियां, हां। अज्ज न्हारियें आह्ला दा समां गै गेआ। हां। अज्ज ओह् बाड्ढे बी निं रेह्, जेह्ड़े घरा दे जी हे, ओह् बाड्ढियां निं करा दे। नेईं करा दे। अज्जकल बाह्रा दा गै कुतै ओह् आवै लेबर ते उं'दे कोला बाड्ढियां करोआ करदे। ठीक ऐ। पर ओह् पराना बेल्ला, जिसलै कुतै फला पौना ते फले दे कोल जाना, ओह् फक्के बंडोने, ओह् दिन दिक्खियै अज्जा दे दिन तुहानू उं'दा केह् फर्क सेही होंदा? सानूं बथ्हेरा याद औंदा ते करना केह् ऐ, हून ऐ ठीक न हून पैह्लें कोला। नेईं कम्म करना नेईं किश। पैह्लें मरी जाना छट्टियै, सज्ज लेई लेई छट्टी छट्टी मरी जाना। बंदे बचैरे सवेरै जाना गाह् करन, शामीं औना घर, हैं। हून मौज ऐ ना, थ्रैशर लाया, फटाफट दाने अंदर आई जंदे। असें बी ठीक ऐ ते बच्चें बी ठीक ऐ। जी। हां। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ भी पराना बेल्ला जेह्ड़ा हा, उस पराने बेल्ले बिच मती सारी मेह्नत ही लोकें च, मेह्नत करी करियै लोक थक्की जंदे हे। थक्की जंदे हे। पर अज्ज दे समें दे बिच अस दिक्खा करने आं भई इन्नी तब्दीली आई दी ऐ, सब किश मशीनी ऐ। अज्ज गाह् बी जेह्ड़ा मशीनी गुढ़ा करदा ते जेह्ड़े दाने छट्टने आह्ला कम्म ऐ, ओह् बी अज्जकल मशीन गै छट्टी जा करदी। ते मशीनें आंगर अज्ज नूंहां जेह्ड़ियां घर न, ओह् बी आटा समझो चक्की जिसलै भोइयै औंदा ते जिसलै पकाने दी बारी औंदी, ओह् बी आखदी, "कोई अज्ज फुलका पकाने आह्ली मशीनां बी चली पेदियां, उ'ऐ लेआओ, साढ़े हत्थें गी मैल लग्गी जंदी ऐ।" एह् गल्लबात दा सरिस्ता सांझ होआ करदा दोस्तो। हून इक होर सोह्ना जेहा गीत सुनने आं, फिर कुसै दा होर मन टटोलियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं।